श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी प्रदीप कुलकर्णी. दीप अमावस्या, आषाढी अमावस्या आपल्या जीवनातील अंधकार दूर करणारे, आपलं जीवन प्रकाशमान करणारे अग्निदेव तसंच भगवान सूर्य यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपल्या घरातील सर्व दिवे या दिवशी स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना पुरणाच्या किंवा कणकेमध्ये गूळ घालून तयार केलेल्या दिव्यानं ओवाळलं जातं. सोबत दीपपूजन मंत्राचं दिवसभरात कधी पण पठण श्रवण अवश्य करावं. दीप सूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः. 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 दीप सूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं
ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् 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 ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं
तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमम् ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः
दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां
पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवः